जी नाज़रीन, अव्हांखे ख़बर ॾियूं पिया त ख़ानगढ़ जे थर वारे इलाइक़े में गैस ॻोल्हींदड़ कंपनी UIP जे सहकार सां मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हलंदड़ 11 स्कूलनि जे उस्तादनि खे गुज़िरियल 8 महीननि खां पघारूं न मिलण ख़िलाफ़ मुतासिर थियल उस्तादनि गैस कंपनी UIP जे मुख्य गेट आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो आहे। जी नाज़रीन, अव्हांखे ब्रेकिंग न्यूज़ खां आगाह कयूं पिया त ख़ानगढ़ जे थर वारे इलाइक़े में गैस ॻोल्हींदड़ कंपनी UIP जे सहकार सां मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हलंदड़ 11 स्कूलनि जे उस्तादनि खे गुज़िरियल 8 महीननि खां पघारूं न मिलण ख़िलाफ़ उस्तादनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। वधीक इन हवाले सां वधीक तफ़सील ॾियण लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे रशीद मीरानी। जी रशीद, ॿुधाइजो त वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, खानपुर महार जे थर वारे इलाइक़े सरदारगढ़ में गैस ॻोल्हींदड़ कंपनी जो UPS जे सहकार सां मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हलंदड़ 11 स्कूलनि जे उस्तादनि खे गुज़िरियल 8 महीननि खां पघारूं न मिलण ख़िलाफ़ मुतासिर उस्तादनि पारां गैस कंपनी UIP जे मुख्य गेट आॾो एहतिजाज मुज़ाहिरो करे धरणो हुयो। मुतासिर उस्तादनि एजाज़ मार, सादिक गबोल ऐं ॿियनि जी अॻुवाणी में गैस कंपनी जे मुख्य गेट आॾो धरणो हणी छिते नारेबाज़ी पिणु कई वई, जॾहिं त मुज़ाहिरनि गैस कंपनी तरफ़ ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि खे पिणु रोके छॾियो। उन मौक़े ते मुतासिरनि उस्तादनि जो चवणु हो त असीं गुज़िरियल केतिरे ई अरसे खां UIP गैस कंपनी जे ताउन सां हलंदड़ ख़ानगढ़ तालुक़े जे 11 स्कूलनि में ॿारनि खे तालीम ॾेई रहिया आहियूं, पर गुज़िरियल 8 महीननि खां असांखे बिना कंहिं सबब जे पघारूं न आहिनि ॾिनियूं वयूं। ऐं संदनि वधीक चवणु हो त असांजे रोज़ जी शिकायतुनि तरफ़ पिणु को बि इंतिज़ामिया जो माण्हू ध्यानु धरण लाइ तयारु न आहे, जंहिं करे असां फाका कशी वारी ज़िंदगी बसर करे रहिया आहियूं। ऐं मुज़ाहिरनि चौथा ॾिनो त जेकॾहिं असांखे पघार जारी न कयूं वयूं त असीं स्कूलनि जी तालाबंदी कंदासीं। जेकॾहिं उस्तादनि खे बिरोक्त पघारूं जारी न थियूं त सरदारगढ़ वारे इलाइक़े में 11 स्कूलनि जी तालाबंदी कई वेंदी, जंहिं करे स्कूल में दाख़िल केतिरनि ई नियाणियुनि तोड़े नौजवाननि ॿारनि जो मुस्तक़बिल पिणु दाव ते लॻी वेंदो। जी